नमस्ते सब गोटा के। एगो समस्या है जे अहाँ सब के सामने हम बताबऽ चाहै छी। हम जे हमर गाड़ी छलै, हमरा पास जे गाड़ी छलै एकटा ग्लैमर टू व्हीलर, वो गाड़ी जे है से पिछला बारिश में, मतलब बारिश होए से पहले जून में, ठीक है, जून में हम देने छलिए शिव चौक पर, परबा हनुमान नगर पंचायत, और शिव चौक मालूम है हेतै यहाँ सबके। तो शिव चौक पर एगो भाई साहब जे है वेल्डिंग वाला, उनकर नाम जे है से उनकर नाम बताबै छी, महेश ठाकुर, ठीक है, महेश ठाकुर नाम है। पहले दिन रहिए परबा में, तो ओतऽ जे है से हमरा कहल के टाइम लगते, एक महीना 2 महीना रखल के, शायद 2 महीना रखल के वो रेडी, कल के टाइम लगते। 5,000 रुपया देने रहिए एडवांस, ओकरो 5,000 देने रहिए, तमें से 3,000 रुपया विकास जी लग गए और 2,000 रुपया हम लो लिए। कैला काम नहीं कल, तब से हम लारी उठा कर लग गए शिव चौक पर। शिव चौक पर हमरा कल के 1 हफ्ता के काम है, हमरा 2-4 दिन के काम है, आके हम कह देवे। कहलिए ठीक है, पहले बात के लिए, बाद ओकरा लारी लगलिए हम रेडी लगला के बाद वो कल के कथी जे अहाँ के गाड़ी जब तक नहीं देवे तब तक काम नहीं होते, जबकि अगर चाहते तो वो रेडी के में कुछ लोहा वेल्डिंग कऽ के सीधा कऽ के ओहिमे ऊपर का काम कर सके, ऊपर का काम करे के पहले रेडी में गाड़ी अगर सेट करे के रहते तो बाद में हो जाए गाड़ी सेटअप, है कि नहीं। लेकिन हमरा जना जना कहलकै तेना तेना के लिए हम पिछला जून में हम अपन गाड़ी दिलिए सर्विस करा के, हमर गाड़ी चालू छलै, हमरा पास और कोनो गाड़ी नहीं छलै, हमरा पास वो गाड़ी पापा चढ़े चलेगा, वो गाड़ी अच्छा कंडीशन में चले गाड़ी, और वो गाड़ी के दोबारा सर्विस करवा के हम दिलिए, ताकि कहलिए रेडी में सेटअप कर दे तो हमरा वो गाड़ी में कोनो प्रॉब्लम नहीं होके चाहिए। वो गाड़ी हम जैसे दिल्ली सर्विस करवा कर और नया गाड़ी ले लिए, हम नया गाड़ी ले लिए, वो गाड़ी हमरा घर पर रखल है। कैला तो हमरा पास चलेला चाहिए ना गाड़ी कोनो, तो हमरा कल के 1 हफ्ता से 2 हफ्ता के अंदर, हमरा तो 2 हफ्ता हम कह रहा छी, हमरा 5-7 दिन के टाइम दिल के कि हम अहाँ के 5-6 दिन में अहाँ के बना के दऽ देब। ओकर बाद ओकर बहाना ई नहीं है, वो नहीं है, आइ कद छी काल्हि कद छी, लाइन नहीं है, पता नहीं कते कते बहाना करते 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 लास्ट में हम कहलिए ई बजे हमरा एने टाइम लगा रहा है, हमरा लोन के समय आबि गेलै, लोन हमरा भरऽ पड़ै छलै, बहुते लोन जैसे उठेने छलिए, हमरा बाहर आबऽ पड़लै। ओकरा हम कहलिए हमरा बना कर दू, हम हर महीना में 4 बेर 5 बेर आदमी के भेजते लिएगा, हम महीना में 4 बेर 5 बेर, अगर नहीं भेजतिए नहीं तब हमरा कहते कि अहाँ बाहर चलि गेली और अहाँ अपना आदमी के नहीं भेजली। जबकि बाहर जाए से पहले ओकरा हम टाइम पर समय पर अपन गाड़ी जमा कर लिए, हम चाबी दऽ के लिए कि लिए चाबी हमरा बना कर दिए, हम जैसे हम बाहर चलि गेलिए, हमर आदमी एते लऽ जेतै, अहाँ के जे पैसा बाँकी रहतै हम अहाँ के दऽ देबै, तो अहाँ हमर गाड़ी बना कर देब। हमर आदमी वही जून से लऽ 2025 जून से लऽ 2026 जून तक, अभी तक ये जुलाई चल रहा है, आई 22-23 तारीख है, हमर आदमी सबके भेजते छे, जाते अबते है। हमरा बीच में हम घर भी गए छलिए, हम ऐसे 5-6 महीना 7 महीना पहले हमरा कल के अहाँ के रेडी में पतरा लोहा जे नीचा पतरा खा गए है, पतरा भी कीन कर दिलिए हम, तो पप्पा दल के कीन कर, तो कल के ई नहीं काम लगे, दोसर लाओ कीन कर लोहा वाला मजबूत, तो मजबूत भी 2200 रुपया में कीन कर दिलिए। गाड़ी के चेन दिलिए, मतलब जे मंगल से देते एलिए, लेकिन ओकर बहाना करत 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 ओकर हर बात माने, तो ओकरे बात पर अभी तक चल रहा छी हम। लेकिन अहीं सब बताओ, हमर जे गाड़ी अगर ओकरा पास छलै, ओकर जिम्मेदारी भेलै नहीं कि केकरो सामान के जो लोने है तो ओकरा व्यवस्थित रखे के चाहिए। लेकिन आज से 7 महीना पहले हमरा गाड़ी के बैटरी नहीं है, वायर पूरा अथी भ गल है, पूरा गाड़ी पूरा सैर गए, पानि में सैर गए, पाकि गेलै, पूरा किसे की भ गए, गाड़ी के व्यवस्था नहीं रखल के, ठीक है। अभी ओकरा हम कह रहा छे कि हमारा गाड़ी के भरपाई के करते, तो कहीं गाड़ी बड़ बढ़िया है, देखत रहियो। तो अहाँ सब गवाही रहू कि वो गाड़ी
अभी तक बढ़िया ही कह रहा है, लेकिन हमरा वो गाड़ी अभी तक 1 साल भ गए हम आदमी के भेज रहा छे, वो टाइम पर टाइम दैते दैते 1 साल भ गए हमरा वो गाड़ी भरपूर पूरा गाड़ी हमरा सड़ा दिल्के। हमरा गाड़ी के भरपाई ओकरा करे पड़ते, चाहे जना के गाड़ी के भरपाई करे वो। ठीक है, अब वहीं से बताओ हम कथी करूँ? हमरा तो फिर और कुछ उपाय लगाए पड़ते। तो हम तो गाँव समाज के बीच में छे, गाँव समाज के लऽ के चलऽ पड़ते है ना। तो आगे के वीडियो अहाँ सबके हम हमरा साथ जो कर रहा है, हमरा साथ जो बीत रहा है, अहाँ सबके हम जरूर बतेबे। ठीक है, ये वीडियो तत्काल अहाँ सबके जानकारी के लिए हम बनेलिएगा। ठीक ना।